डीजे कलीम का वीडियो देखने के लिए जल्द से जल्द लाल बटन को दबाकर जरूर सरप्राइज करें, क्योंकि आपके पास जल्द से जल्द आएगा कलीम का। सनो बाकी खूबी बाबारा भौजी तोहर अभियोल चीज बाटे कारा बारू कई सनो बाकी खूबी बाबारा भौजी तोहर अभियोल चीज बाटे कारा जो बन फूल के फुलवरी भई कमर लपक के ककरी रे जो बन फूल के फुलवरी भई कमर लपक के ककरी रे पिचकारिया ऊपर नीचे धारी बालू न होइले ना कमइले बासारी भरल बाटे पिचकारिया ऊपर नीचे धारी बालू न होइले ना कमइले बासारी खइलू हम बुआ पूरी का घरे चोली पगिरल बा सखरी रे खइलू हम बुआ पूरी का घरे चोली पगिरल बा सखरी रे तया डीजे कलीम राज, चांदनी चौक को बोल दर दूंगा, चांदनी चौक को बोल दर दूंगा, चांदनी चौक को बोल दर दूंगा। कहे प्रेमियों अधेश तोहर गजबे बा फेस होली में छोड़ी नहीं अनुराग मुकेश कहे प्रेमियों अधेश तोहर गजबे बा फेस होली में छोड़ी नहीं अनुराग मुकेश अब की राइटर थारू सुबोध पांजा में जबरन पकड़ी रे अब की राइटर थारू सुबोध पांजा में जबरन पकड़ी रे फुलवरी भई कमर लपक के ककरी रे जो बन फूल के फुलवरी भई कमर लपक के ककरी रे तया